राती भजन चालू छे। हा, 12 वाजले छे। हेलो। 12 वाजले छे। हेलो। हा। फिरो। हा। आगरे को भजन मस्त ही रे। हा, एक नंबर भजन। एक नंबर। हा। संत कच बीरू, म कोनी केरो। हा। चलायवाळो, बोलायवाळो, वा। चार बणायवाळो, पाच बणायवाळो एकच हरी। वा। काई? हा, एकच हरी। एकच हरी। हा। पेली सुटा के दिनो हमारो बाळू महाराज। वा, वा। मी नाही बोलत माझ्या बळे, सखा भगवंत वाचा तुझी। वा। वोर भरोसे पूरो खेळ चालू छ। चालू छ। केर भरोसे पर? हा। वोर भरोसे। वा। हमारा प्रकाश महाराज के लागो। हा। सिद्धेश्वर गुरुजी के लागो। वा, वा। हो, मास्तर छ पण खरो। हा, खरोच। ए, गजब बेसोदम। हा। पीरू? हा। म लोकूर भजन बोलू छु कच। वा रे वा। अरे खिचडी अटेन छ रे, खिचडी अटेन। कसे मास्तर आयची? अंगणवाडी घुगरे तुझी। तोन भजन अतरा आवगेच। अरे बाप रे। खूपच हुशार भजन आहे। अतरा हुशार आहे बुजी तू। आपल्याला मालूम कोण अतरा हुशार सगळं। प्रकाश्या कच, प्रकाश्या। वही बी चालत। जत्रा भरण्या स्वतः लागला उद्याला। एक पाच झाडेरो एक फूल दीवाना, कोनी, लबाडी वात। हा, खोट वात। गलत। हा। एक झाडेरो पाच फूल दीवाना, एक झाडेर। वा। पाच फुलेर एक डबल। वा। पाच फुलेर एक। हिरो। हा। ध्यानेमात रे तो, मोटो ध्यानेम रे तो। ऊ काई केला गो, पाच झाडेर एक फूल। एक फूल। हानू कोनी। हा। एक झाडेर पाच फूल, पाचे कंदी सात, साते कंदी एक। वा, वा। आणि हुशारपणी करेन चाले आत। अरे वा। भजन। मन शिकायन चाले तम। हा। म्हणजे तम कच काय? बाबू, म तार वाट जाऊन घे ना। हा। हा, म तार वाट जाऊन घे। वा, वा। मन मालम छे तुम्हार बापे सरकी तोन बोलन काही केवाळो छु म। हा। हा? बाकी छा आम्हाला लागे। हा। हा। बाळ्या कच पांदरे रे, बाळ्या। हा, उंच हात। हा। बो, बो। म्हणजे मारा बाप मोटो, बाप मोटो, बेटा मोटो। हा। बाप मोटो, बेटा मोटो। तम तीन एक वडी दी, एक छोडन तम तीन एक वडी दी रो। म बस एकलो तमे। हा, एकलो। भजन बोलेन चालो। हा। पिरो? हा। मास्तर केला आत्मा, आत्मापासून आकाश, बराबर छ? आत्मा कन कोनी, आत्मा ही परमात्मा येनी गुरुजी, ध्याने मात्र येता। तर गुरुजी केर मन लाज छुटाच। हा, मास्तर केर लाज छुटाच। हाय, गच बेस, मास्तर मत केस। हा। साळो खिचडी टेन्शन लोकून केते म ग्रॅज्युएट छु कच। ग्रॅज्युएट। अन मारी विद्यार्थी कच जांभळार छ कच, जांभळीर छ कच। Are pure रेंडे के जांभळार अन जांभळीर। हिरो? और विद्यार्थी। कळेन जाणू रे। हा। का केरो छो? हा। भजनेर मुद्दा सामा। हा, भजनेर। ज्ञानेरो वाया घणा मुंडो छ रे। मिया मीठो बोले सारू मुंडो छ रे। ए ज्ञानेरो वाया घणा मुंडो छ रे। भजन बोलरो छी तू जनारो? हा। बोलरो छी काई? हा। तोन मालम छेनी? वा, वा। बोरखेडीम तोन म झटको दिनो तो दुसरे दिन येते। तू येतो। मज रू नी? हा। पेरो? हा। हुशार छ कचो शेती हुशार। अरे वा, वा। हा, म ते काय बोल, लोकूर बोलूच बराबर छ न, कबीर कच केरी बोलतो तो केरी हाई देणो। टीक देणो। हा, टीक देणो कच। हा, ते तारा टीक देव करा। हा, हा, म तारच भजन बोलरो जात्रा देणेर। हा। म दुसरे केनी कोनी बोलरो। हा, तारच बोलरो। तारच बोलरो छी न तूच कच। तोन रुपया देणगी छेनी, काई मोठपण करतो हिंडी छी रे। हा। मरेर पळे आई मन तार हुंडिया। हावनी। गणेश महाराज जर आतो हे केलागो, म फुकट आऊचू केलागो, म काई करगोस तमार आवडा? काई वेगोस काई? म काई मतदाने हुबर कुछ मन पाडकीर देवाळ छो तम। गोवा। वीरो, हा। कहा केरो छो? हा। ध्याने बात रे द। हा। नवा नवी हम मार वाया ई दो। वा। नवा नवी। तार वाया ई दो। ई दो। हा। पण शिक्षण पाई तमेन के हुशार मनक्या कतरा रच न कतरा रेनी। वा, वा। तमार भक्तीन मुदो कु काई छ। हा। डायरेक्ट पॉइंट के जाऊन बंद कर दूचू म। वा। मन मालम छ कसो काई छ। हा, बरे। वीरो, हा। का केरो छो? कहा? नवा नवी वाया ई दो। ई दो। अन मार वागणेन केणो चालू। हा। काई क? काई क? मारा पेन क आई। हा। मारा पेन क? तारा पेन क आई। बा। बा। अन मार याडीन? आई क। ठीक छ। हा। म दी चार दन सांभळो। सांभळो तुझी। वर चाल गे। हा। मार याडीन क आई। अन तार बापेन क बाबा। मीरा वर आतो मको। हा। काय केला? ई कुण? हा, आई। ई कुण? बाबा। म कुण? भाई। असो काय? एकी भक्ती। हा। भक्ती। म कला या असो काई? म कला असो काई? डबल विचार हुजी। हा। मीरा समाळे। हा, ईज बाणी छ देखे माने। समाळे। हा। मीरा ई कुण? हा, आई। ई कुण? बाबा। म कुण? भाई छी केलागो। एकी भक्ती। हा, ईज तो भक्तीच। ईज तो घोळ कोनी निकळरो। वीरो? हा। दी चार दनेर बाद मा। हा। बापू सरीक मार घर पामणा आवगो। हा, पामणा आवगो। आवगो। हा। आयर बाद मा। हा, बाज नाक दिने। बाज नाक दिने। हा, उठन ताई हात पग धोयन पाणी दे दिने। पाणी दे दिने। हा, चहा बणा नाके। चहा बणा नाके। लहान छोरी चहा दे दिनी। दे दिनी। हा। पामणेन दे दिनी। हा, पामणेनी दे दिनी। मारा बेटो रो। हा, तार बाप रेगो तो। हा, हा। बाबा, हा। ही ल कला चहा। महाराज, सांभळो, सांभळो। सांभळो, सांभळो। महाराज, हा, हा। ई तार बोडी छ, छोरी छ केला। मारा केलागो बोडी छ केला। ई बोडी छ, बस तोन बाबा का कच? आंगेर जन्म केलागो, येराडी धणी येतो केलागो, मग करन मग बाबा का केलागो। ई शिक्षण हानूच गुरुजी, हानू शिकारो काय तू फोडलो काय तार हुंड्याक मग? हानू शिकातो हिंडा तू। ज्ञानेरो बाया गळा मुंडो। तो शिकान लायचं काही? तो शिकान लायचं काही? हा? तू वदन मस्त आज तू काही घोळ करू को मार भक्ती। सगर बगर करू। हा, मुकाबला सारूच मग रोज गजू। काही चमक मत। हा। मन कुटना के तरी हम घर जान कानी नी। हा, कोण कुटे नी, हामेन कुटे। हो, केरेच नी। हा। चार पाच कच, हम तीन कच, कुत्री कुत्राला लागानी कच, मास्तर केला कोनी? हा। हमें लागेर जर हे तो कच, हम हानू लाग जाव कुत्री कुत्राला। लागानी। लागानी। हा। पण मन कुत्रा कुणसो केरोची तू? काय गली में केरोची बापू हात्या? दत्तात्रय महाराजेर कुत्रा सुन। विचारच कर रे कोण बडा ये। हा, मन कच हम कुत्री कुत्राला लागानी। लागानी। हा। तू काही कुत्रा समजो काही मन? हा। वाघ सिंह वाघ। वाघ झाले रे वाघ। वाघ कच मन वाघ। हा। कळतन जरा खान। हा, कळे नी। हा। फिरू माया करतानी। यदी सौभाग्यवती, पती रे शिवम आएगी वो सती। माया करतानी बिया ब्रह्मचारी झाले। केरो? हा। भजन भजन रच। वा रे वा। भजन। भजन रच। कवी। कवी रच। डॉक्टर। डॉक्टर रच। अनुभवी अनुभवीच रच। हा वा। मग सारी टांडेन आचो दिकाई, म तमेन आज केतो, सारी टांडेन। हा। जांभळीवाळेन दिकाई, जांभळावाळेन दिकाई। हा। पुरे मनक्यान आचो दिकाई, म्हणजे एकच माटीन आचो दिकाई, म एकच। हा, केन? फक्त गोपीचंदेन। खाई वर खाई, बळद गिळद चोरलायच काही। केन? वर। ये आपा ओडी हमारी ओडी मनक्या लाय तो गिटी वाजता। हा। येन कुट नाके, म काई करेवाळो छु। काय मनक्या? का वर का बिचार काल काल रोजी? घुसूर घुसूर करच मग ती केर छ। हा। मार काही गलती छेनी। हा। ई करुणामाई कमीत कमी 65 मनक्या ओडी छोडी आयो तो। हा, आणि एकलो धासी आयो। एकलो धासी आयो। हा। यार 75,000 काटे होते, 75,000। का कटायची हानू? ये हानू मुंडी घालतो तो मत कधी। म जर एवढी आता येतो तू मोती मस्त रस, ओडी कुठ खाई दिली नी। हा। हा। ज्ञानेरो बाया। संत के दिने। काई केरे बीरो? आपण काई केरे छा? लोक काई केरे छा? वा। साळुंके मंजुळी बोलते सेवानी, शिकविता धनी वेगळाच असे. शिकारे छो काई? काय शिकारे छो? दिकरे छो काई? हा। हा? हावनी। एकाएकी ब्रह्मांड। वा रे वा। संत कजेवडी। हा। ब्रह्मांड में रहता, पिंड में रहता तो पकड़ लेता कोई। ब्रह्मांड में रहता, मरता नहीं कोई। पिंड ब्रह्मांड से है वो न्यारा, उसको भी पाया नहीं कोई। देखे छो? हा। देखे छो काई? हावनी। हा? हा। फिरो आत्मा छ। हा। आत्मा छ। परमात्मान कोई देख लिदे? ये देख मेलेच कस महाराज। तमारे तम देख मेले छो काई? हा, ये वो कोनी देख मेले। हा? ये महाराज लोक देख मेलेच कस। कु काई? ओंदुन पिंड ब्रह्मांड बी कळरोच कस। हा। आत्मा ही कळरीच कस। हा। हा, सेज देखे दाखेच कस वो। बाप रे, तमारे अतरा हुशार छो, मन कसेन बोलाव छो रे तम? हावनी। पिंड ब्रह्मांडे मायर तक मालम छ कस। मालम छे नु ना। पिंड ब्रह्मांडे मायर मालम वेगो। बस तम डॉक्टर का कोनी दे, घरच का कोनी ऑपरेशन बणा लिदे तम? हा। फिरो, हा। ये माई ब्रह्म कच। हा, ये माई ब्रह्म। ये माई विष्णु। ये माई विष्णु। ये माई महादेव। ये माई जग महादेव। ये माई जगदंबा। हा, ये मा जगदंबा। मग तो आपण हमार वाईफेर ऑपरेशन किदो, मग तो डॉक्टरेन केला, मला ब्रह्म देऊन टाका हो। ऑपरेशन करा। हा। याच्यात ब्रह्मदेव आहे, हा। ते मला काढून द्या। दिनो। कशाने दे, माई काही छेज नी तो। आतर पोटी पडी रे, आतर पोटी। माई आणि एम ब्रह्म, एम विष्णु। कमाल छे। वा, वा, वा। देखो रे। खास मुद्दोच महाराज। हा? एक नंबर। देखा देख लिया जोग। हा। घेटे साया पडे रो, एकेर एक जोग मत काढो। हा। समाजेन काही दो, हा। काही शिकान चल जाओ। आणि एकी बात। वा। सेवाभायार भजन एकच बोलो तो बाबू लोक चुटे खुश रे, मोकर तम धन्य छ रे बाबू तम। हा। सेवाभायार बात जमेनी आपणेन, तो गोरमाटी कुकाई वळक्या तमेन हम? तमार तमेन मेळ मालम बापू, कुकाई वळकोचो तम जको। कुकाई? हा, तमार तमेनच मालम। वळकोचो क न वळकोचो कोण? हिरो? हा। कहा केरो छु? कनी? मुदो के तू दोन पाइंडर। हा, कनी पच? हा? पाइंडे सारू तो आवळा घोळ चालूच। म्हणजे? पाइंडेच आता। बाळू महाराज के लागो। हा। बाप मोठो क बेटा मोठो? शाबास। सारखेच दोई। हा, काय काय हे शास्त्र आणि तार शास्त्र अलग छ, वर शास्त्र अलग छ। का? हा। मारा पेन these हात। हा। मारा पेन the हात। मन? तोनी दी हात। क चार छ? कोनी, तोनी these हात छ। फक्त वैमाने, फक्त वैमान मत के। वैमाने मत कर। शरीरन देख, शरीरन। सारखोच। हा, बराबर। देव मोठो, संत मोठो के लागो। वा। म केला संत राईर पर्वत करच अन पर्वते राई करच कोण संत? देवेन येईनी भिया। बणान दकाळ का देवेन वच काय? येईनी, काई केरचा? रामेर नामेती भाटा कोनी तरे। ऋषीर सराप र नळ निळेन जना वोर कामेती काम लिदोच। काई वात करूच, भगवानच र नी। हा, वही भगवानच र नी। केर कुण र, संत नी। हा। संतेर वात मत जाणेस तू। वा, वा। संतेर सराप। वा। अन बाप मोटो, याडी मोटो, संत मोटो, काई मोटो, काई बोलू करो छो रे, तम तमार कमाल करो छो, बा धन्य छ बा। शिका, मस्त शिका, तम काई छे, मोती मोटे छो तम, अन म काई नानक्या छू तमार हुंडा, काई बोलेवाळो छू, हा। नानक्या छू, तम तीन येन कुकडी नाही पटडा नाही, मन मोरवा नाखियो, अन माटले। हा, वो दुसरो काईच। आवडा लढाई कुण पडत तमार तीन माई? पडेल छे। ती हाते ती काई करा, पण देखा। हा। फिर? जमान देखा। हा, हा। जमान देखे रहो। रुंगळी गळगळे नंदी चमकावता। विजळी गळगळे गळगळे। धरती रागो बाबा। रुंगळी कडकच, नंदीन चमकावच। वा, वा, वा। विजळी कडकच, आबाळ गरजावच। शाबास। बस आबाळ कू गरजच? कू गरजच? हा, लागच हो ना। हा। जो आपणेम गरजच, हा। जो आबाळ गरजच, ढगाड ढगाड जन मिस्टिंग इथे हे, हा। जना विजळी कडको करच। वा, वा। काई? हा। विजळी। विजळी। तिरू? हा। कहा केरो छू? कहा कनी? 10 एक पाणी जर पडो। हा। 10 एक पाणी पडो। हा। रुंगळी चाल जावच। हा। खळक। खळक। हा। केर? हा। रुंगळी। रुंगळी। आणि 10 एक रुंगळी खळ्याम भळी। वा, वा। खळ्यार चाल। हा। केर चालच? खळ्यार। नंदी। हा। थीर जावच पण दुसऱ्यार वावरा। हा, फोडती ले जावच। वर नाम? हा, नंदी। वर नाम? नंदी। नंदी। हा। जेर कनती मान्सून हवा तयार वेरीच। वा, वा। वो माटी ठंडो गार बेटोच। हा। वन काई कच? काई कच? वन? काई कच? वन? समुद्र। वन समुद्र। ऊ आरामशीर बेटो तो। आरामशीर वर कनती मान्सून तयार वच। हा, वतेती ढगाळ उष्णता तयार वेताणी तमेन पाणी देरोच। हा। वर नाम? हा, समुद्र। या रुंगळीन खळ्याच समुद्र लार कशान लागो छो तो? हा। मन मालम कोनी रे तू आवडा समुद्र छी करन। समुद्र देखन तम कवडा देखो। तार सामू समुद्र सामू देखन मंडर लागत। आज रे मेघराजा धरती पर पाणी। तारे जारू कोमल राणी। हीरो, हा। जसो छ, वा। वसोच रे दो। वा, वा। वसोच रे दो। रे दो। हा। काई मत जास्त बोलावजो। हा, हा। कहा केरो छू? वा, वा। मन क्या? हीरो, हा। कहा केरो छू? मास्तर मास्तर रच, वा। विद्यार्थी विद्यार्थी रच। शाबास। विद्यार्थी? विद्यार्थी रच। विद्यार्थी रच। हा। बाबो, कहा केरो छू? का? शिकायवाळो शिकायवाळो मस्त रच। हा। मास्तर जना बलकाणी आज आवच भ्या, कशेक रच। हावनी। मन मालम छ। हा। आंबोल महाराज कॅम्प्युटर वाळो छ, म आगाडी कोनी केतो तो। वा, वा। आगाडी? कोनी केतो। केतो तो कोनी, आंबोल महाराज कॅम्प्युटर वाळो छ। छ। पण आज म साक्षात देखो भाई, एरकन कॅम्प्युटर छ। छ। म देखे पच कुछ हवा कोनी। तू एक दन सिद्धेश्वरन जाओ। हा, हा। आणि ओरिजिनल महाराज छ काई देखन आजो। देखन आजो करन ताणी। हा। अबे लोक भजन गो। हा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय गोर, जय बंजारा, जय बंजारा, जय नाईक साहेब।